राम राम संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज मोर ना घर वाले मन सब झन जाने वाला हे मोर ननद के घर, काबर कि ना ओखर घर में हवय बरसी के कार्यक्रम और घर के सब झन जाने वाला हे। बस मैं रइहूँ, मतलब मैं घर रखवार रहने वाला हूँ घर में। तो चलो आगे के वीडियो में बने रहो, मैं दिखाता हूँ। आज हमर घर के बेंदरा ह चढ़ गई बरेंडी में। नहीं लवना अभी का चीज बता, चढ़ के का का खोजत रहिथस। चल उतर नीचे। एमे खिलौना रही किचन में, कभी किचन में खिलौना खोज जा, ऊपर रखे हो टीवी रूम में होही, जा देखबे। भारी तैयार होवत हे जी, कहाँ जाबे? हैं? एकदम, हैं? बुआ गाँव। बुआ गाँव जाबे? हाँ। तो नया कपड़ा दिखा। ये एक ठो अच्छा नहीं दिखत हे, पूरा कल्लू कल्लू राम हो गया है। कतका बजे जाबे? अभी। तो नहा लेना। अउ आ जाबे, हाँ, तो फिर तो है, कल तोर पेपर होही। त मत रहिबे, आ जाबे। हाँ। तोर दादी में रही तो आ जाबे। हाँ। कल तोर पेपर होने वाला है। भारी गाड़ी धोवई चलत हे भाई तोर। कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जहाँ रे? गाड़ी धोवा नहीं रखा रे। अच्छा। ये वाला माला है ना, मैं है ना डेली गोल्ड के हरे, डेली घर में पहनत रहे हूँ, लेकिन ये वाला लिए के बाद ना अब मैं एला नहीं पहनूँ, काबर कि ये बहुत ज़्यादा भरे भरे गला ह लगथे। तो चलो आज ना अम्मा गाँव जाने वाला है, तोला मैं एल दे देता हूँ। आ ले दे। भाई, मैं नहीं पहिरंव। पहिन ले ना। सुघर तो हे देख ठन। ओ तो ये कान के पेट जान देख लीजिए। मरथे जमथे, धर के सीधे कर दे। सब झन हो गे हवय रेडी अउ जाए बर एदे तैयार हो गे हवय, बाहर निकल गे हवय। तो देख सकत हो अभी मन न बैठत हवय गाड़ी म, अउ मोला ये तरफ ना अभी से ही ऐसे लगत हे जैसे घर ह सुन्ना पर गे हे तैसे। तो एमन न संगवारी हो निकल गिस हवय, अभी बजे हवय 12। तो संगवारी हो अभी शाम करके ना, मतलब रात करके 7-8 बजे हवय। तो अब ये चश्मा ला दे दा। हैं? तो चश्मा ला दे दा। ये लो। बाबू मन सब झन मतलब गांव से आ गे हवय, ओमन सब झन ना खाना खा के आ चुके हैं। तो मैं ये तरफ ना अपन बर ना भात बस बनावत हवा। ये क्या है? चोरा। हैं? इतना पैसा सैनिटाइज और दूध चला दूंगा। पैसा नहीं है मेरे पास, बस एक बेटा है, उसे ले लो। ये। वो तुम्हारे जैसे दिखता है। साला चोर था इतना। तू है ना। तो प्रिंस, आना, आना, आना। वैसे ये बता, मैं ओतका फोन लगात रही हूँ तोर में, तो उठात कार नहीं रहे तैं ना। काबर नहीं उठाते, तेला सही बता। मार झापड़ में, काबर नहीं उठात रहे? हैं? मोबाइल आज के बाद तो नहीं मिले। मिली चे। नहीं मिले। अब मुझे पता नहीं था। अच्छा। मार खाएगा तू। साला बोला। नहीं तो फोन उठाना चाहिए ना। नहीं, फोन करत है तो कुछ काम से ही फोन करत है सामने वाला। हाँ, मोबाइल मत देखबे आज के बाद। नहीं मिले। नहीं मिले। का का लाए बुआ घर ले, चल दिखा तो मोर पर। केला। का का है? रसगुल्ला। मिठाई। अउ दिखा ना ता। ओ, तहां, ओ, पूरी हा। ओ पर रखा है झोला। ओ पर हवे ना झोला में सब रखा है। तो संगवारी हो, मैं दिन भर रहे हूँ घर में अकेला, अउ ये छोटक्का लाल के ना याद आवत रहिसे, है ना रे? अउ ये लड़का मेरे फोन लगात रहे ना, तो उठात नहीं रहिसे। एला का सजा दे जाए, कमेंट करके बताओ, का सजा दे जाए? तो छोड़ दिया जाए, मार दिया जाए। मार दिया जाए। आए मार दो। वाओ, वाओ, वाओ। प्रिंस, प्रिंस, ये बता, तोला मोर याद आइस कि नहीं आइस? नहीं। नहीं। सही में? भाई गे, उहें भी जाता। ए! ये चुहाते हैं। उधर। ये रहिस त। घूमे हम। कहाँ, कहाँ? और घर के पीछे में धान थरवाए रे, धान थरवा बर एहे लगवा दिस त देखे दे रहे हम। पापा दे रही तो तेरे पीछे पीछे। पानी वानी बांटे हस तहूँ? खाए बस बर के रिश्ता है। काम नहीं करे हच। प्रणाम करे हच बुआ मन के। हैं? कौन बुआ मन? तो कहाँ गे रहिस त रे? नहीं जानस रे। आ जा। चुप रे। दीदी मन काय कहिस तोला? भूल गे हँव। ए दादा, आजे बस में भूल गेस रे। शाम के दे रहे हैं। त शाम, वो अभी कतेक टाइम हे मार? 10। बस अतके तोर दिमाग हे, भूल जथस। का सकत हस? तोर बहन सब्जी। का खाए हच उहाँ तैं ह? पूरी, पूरी। हाँ, पूरी। पूरी और चटनी। हाँ। और टमाटर के चटनी, पूरी। और टमाटर। खाए हच? हाँ। आलू सब्जी नहीं रहे। काकर साथ में बैठ के खाएस तैं? दादा। कतेक आदमी रहिस रे? हाँ? कतेक आदमी आय रहिस हे? ए दद्दा। घर बार पूरा हमर। संगवारी हो, वीडियो कैसी लगिस कमेंट करके जरूर बताहा। और हमर छत्तीसगढ़ी भाषा में अइसने वीडियो आप मन ला चैनल पर देखे बर मिलत रही, तो ओखर लिए चैनल ला सब्सक्राइब कर देना है और वीडियो ला लाइक करके ना बेल आइकन ला ऑल पर प्रेस कर देना है, ताकि मैं जब भी वीडियो डालूँ सब वीडियो के नोटिफिकेशन आपके पास सबसे पहले पहुंच जाए। तो चलो मिलथन कल एक नए वीडियो में, तब तक के लिए खुश रहा, अपन ख्याल रखा, बाय बाय।